Di prasarong oray poroy ang itong furu. Di prasarong oray poroy ang itong furu. Tumsaklay na bagay parang reka. Prasarot oroy poroy ang itong furu. Di prasarot oroy poroy ang itong furu. Sumusot sana bagay korang reka. Bubaga, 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 bubaga. Didinitang tang ta didinitang, didinitang tang ta didinitang. Ojalá para hacer vos. Ojalá para hacer Niniani bagai mukti kikalayu Hansani halogo halogo Niniani bagai mukti kikalayu Hansani halogo halog maju. Kakalap duwi kiri kogi tango nini ani bagai. Bubaga, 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 bubaga. Takut. GS Bipin Deborma, tamo to korren wan sutak lai. Oilano hambai norok press media rokno 5 বছর 2021 ও দেমসরা কলিসরাও বুবাগ্রা আনো সংসামানি লোকনি বাগৈ হাতাই দফানি বাগৈ সামুং তাইদি চিনি নেক্সট জেনারেশন नि बागै गाहाम वान सुक्ति जायफोराव सेफ सिकिउरिटि नि बागै सामुं खायलायनाय फायदि हिनै बुबाग्रा आनो याग्रमै दिसाका दाबो हायनो हाय ओ 2026 बो बनो आनो ताइबिसा रिंगुइ फायदि ताइबो चिनि सामुं तंखौ जों गोथां तंसाक महायनो चिनि दिप्रासा दफानि बागै जों सेक्रिफाइस खायनानै नांनाय दिप्रासा दफानि फिउचारनो जों बाहायके मोथांना नांनाय आबनो सामुं खायनानै हिनै बुबाग्रा हायनो हाय आनो अतरा ताइबिसा याफा रिमानि बागै पयलानो बुबाग्रा हामबाय ताइ जतो देमसरा कचुसरानि दिप्रासारनो बा हामबाय बरन सब समयो ओ 5 বছর आनो लगिरि तंखा ताइ बुसकांगोबो बरक आनि लगी तंनाय ताइ जों जतनो थानसाखै तंनाय नै आं मबनो जतथानि बबगो ताइ जतनो बकसार साथे केसा सुंगमं जे तिनी निनि उपलब्ध जे बुचानाय बोलते निनि ओपोनेंट जे बुचानाय बिपिन देबरमा बो नॉमिनेशन दिफायमानि से सीएम नो लगति फायो अब बा किरिजाग जे सीएम नो लगति फेमिनि खाना आबन तुइले नंताम सानाय किरिजागोता किरिजामन बागै नमतिंगोता कारण सीएम फाइकांके जे बिनर गैदरिंग नाय सीएम फाइके बरक सुकुरि एबन तिनि अब नुखा जे डाइरेक्ट फां टु फां एबं सारा त्रिपुरा राज्यनि बरक बनुंनाय जे थ्रो नरक मीडियानि बिसिंतै बिनि लगिवो एडीसी एरियानि भूतार खरगुसु दं अब तो पिक्चर क्लियर तो आगामी दिन जनता त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक आपम जनसाधारण बखा काहाम जतनो सिवताबो तामो काहाम तामो हामिया
sabo kubui sabo ereng abo samoyono ti prasarok যোগ্য জবাব দিনাই হামবাইছে